तारां बिच में चंदीलो, अरे धणी धोरां बिच में नाम लेवूं नखते सबना रो। धणी म्हारो पूर्ण करे सिद्ध को। एक ही लारे बैठा जका थोड़ा थोड़ा आगे हिरक जावे नी, तो सावली रो आनंद थोड़ो मोने गावण वाळा ने घणो आवे। क्योंकि मोंडा परिया थोड़े साथ ही सिख कोनी। हाथ जोड़ निवेदन है, थोड़ा थोड़ा आगे हिरक जाओ। पछे मारो मैं जाणूं और कौन जाणे। शीश निवाऊं सिद्धराव ने और नमन करूं नखते। बावतार जी, भगवे ने प्रणाम करूं, ओ म्हारो बाबे ने करूं आदेश। आदेश, आदेश। तो खींवजी माकड़ जाति रा सुथार नखत बना रे आगे अरदास करी। और आई भी बना रे है जके छावले दादे रे पुराणी पुराणी इतिहासकार छावले है, बड़े प्रेम और भाव होणिया। क्योंकि सोलंकिया ने, माकड़ जाति रे सुथारां ने सोलंकिया रे वरदान देवड़ो है कि आधे हेले हाजर हां थारे। क्यों के सोलंकिया रो परिवार बचायो नी, पूरो वंश बचायो तो माकड़ जाति री सुथारां ही बचायो, आपरे दो पुत्रां रो बलिदान। ओ गढ़ लुदवाणो न नगर पाटोती न कोयला पाटण जांगल प्रदेश नो है जको हगळा सोलंकी हेठ जांगलू उठ्योड़ा, हगळा जांगलू रा ही नाम है। जांगलू रे मांयने युद्ध होयो सोलंकिया रो और मोयलां रो। जिक टेम के हुणने रे मांयने आया करे और पुराणिया सीताराम दादो और खींवजी माकड़ जाति रे सुथारां रे भीख सिर किया करे। हिकड़ो वंश खत्म कर दियो, दो ही जणा लारे रिया। जिका ने कोई गुरु महाराज मिलिया, जिका कियो रे जाबणा पगे पड़िया, म्हाने कोंकरी कर बचाओ। के उतरे धरा रे मांयने मोंडो कर लो, लारे पाछल ना फोरिया ना, थारी जान बची। आगे बेता बेता सावण भादवे रो महीनो होतो, माथे मेह आंधी आ गया। जण बिचे खींवजी माकड़ जाति री सुथारां री ढाणी आई। ढाणी रे मांयने कियो रे म्हारे लारे बाहर आवे और म्हाने बचावो। जण खींवजी कह्यो के जाओ भाई, थे हो जका तो दोनूं माया हूज्यो भिंतोर रे मांयने, और आपरा दो जका लड़का होता बियां ने खने बारे एवड़ रो, हंडिया रो, बाड़ियो करड़ो तो, भैंस्यां गायां बीरे खने हुआण दिया, ऊपर रजाई ओढ़ा, नहीं बसतो। जित लारूं बाहर आई कियो रे दो आदमी आया नी, के आदमी तो आया पण अठे तो कोनी, हाची हाची बता थारे ढाणी में। मन कियो, ए बे एवाड़े कन हूता। रजाई ओढ़ेड़े हूता, खींवजी रा दो बेटा। हूता जे है जे बच्चे, बच्चे कुण आगे कर देख तो नीचे कुण है, बाड़ दिया रवा। दो सोलंकिया रा लड़का बचा, आपरा दो पुत्रां रे बलिदान दो सोलंकिया रा लड़का बचाया। वारे नखत बना भभूता सिद्ध दादे कियो, जाओ भाई, ए जका माकड़ जाति रा सुथार है नी, और ए आधे हेले हाजर हां। आधे हेले आवजो रे दिन रे धणी नखते। बाबो निरंजन आविया। धणी म्हारो काटे करम कलेश। जय हो। तो खींवजी हाथ जोड़ बड़ी विनती करी, हे दादा, ई धरती रे माथे एड़ा एड़ा नाग हो गया। काळो काळिंदर, इजगर डंबारी, भूरी भैंफोड़ी, चीतळ कबडाली, पगला ओंठोती झूमर कुंडाली, ए बिच्छू ऊंचा करोड़ा, ट्रैक्टर हो जा कलटे, एड़ा एड़ा नुगरा धरती माथे नाग होया है। कोंकरी कर बना बनाया ने कब्जे करो। तो खींवजी माकड़ जाति रे सुथार कोई सावली रे मांयने लिखे और कोई देखो भगत जन प्रेम होणे। है धोरां वाली रे धरती पना, पना, पना। हे काली नागण ढोल रे ढोल बन धूंधलिया धोरां वाली रे धरती रे मांयने। अरे काली रे नागण ढोले वो। बोलो धुणे रे श्याम की। बाबू दास दादे की। बोलो पप्पू जी भोमिया जी महाराज की। सांगिया राय की। बामणसर धाम की। बोलो सत्यवीर तेजा जी महाराज की।